आप मन बहुत ज्यादा कमेंट करथो, बहुत ज्यादा कमेंट करथो, सिर्फ एक ही बात ला, जब हमन मइके गे रहेन त आप मन अपन भैया भाभी कर काबर नहीं रोको, काबर नहीं रोको, यही सवाल रथे ना। तो मैं बता देना चाहत हूँ काबर की संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो एक नया ब्लॉग ला शुरू करथन। ती मस्त दिखत हे एकदम सूर्य हा, लेकिन बैक से दिखाई दिही हो, सामने से दिखत नहीं है संगवारी हो। तो अभी मैं ऊपर छत में आ हूँ, एकदम मस्त व्यू नज़ारा है। मतलब हमेशा ज़्यादातर मैं वहाँ से, वो दिखत ना, वहाँ से वो पलंग रखा है, वहाँ से वीडियो शूट करथों, लेकिन आज यहाँ आ गे हूँ ऊपर में। तो ठीक है, बने रहू ब्लॉग में, वीडियो ला पूरा देखू, लाइक कमेंट शेयर कर दू। चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। चलो ब्लॉग ला शुरू करथन, मैं आप मन ला सूर्य दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, सनसेट होवत हे, एकदम सुंदर से दिखत हे ना सूर्य नारायण हा। ये रहे हमर गांव के नज़ारा, है ना। तो मैं यहाँ पास से खड़े होके ब्लॉग शूट करता हूँ हमेशा, लेकिन आज ये वाला छत में आ गया हूँ। ऐसी मतलब सोचा हूँ कि थोड़ा ऊपर में जाके नज़ारा देखा जाए गांव के अपन। बहुत दिन बाद में छत में आए हवों संगवारी हो, और अच्छा भी लागत हवे। अति व्यू एकदम सुंदर से भी है। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में पूरा बने रहू, है ना। मैं चलथों भाई के नीचे, पहुँचे के बाद मिलता हूँ। संगवारी हो, मैं किचन में आ चुके हूँ, नल भी चलत हवे अभी। और अभी दिखात हूँ आप मन ला, ये देखो बैक से दिखात हूँ तो समझ में आही, है ना। अरे वो ये हरे बोइर, बॉयल वाला, उबाले वाला गुड़ में। कौन कौन ला पसंद है बताओ थोड़ा से, ठीक है। मैं थोड़ा सा निकालत हूँ अपन। ये रही कटोरी। संगवारी हो, बचपन में इसने वाला बोइर ज़्यादा कौन कौन खाए हो, कमेंट में बताहू। अभी भी खात हन हमन एदे, बने हे त घर में। मैं निकाल लेथों, ओकर बाद मिलथों, ठीक है संगवारी हो। काहे नहीं हुआ है? नहीं, तो ये दे बॉयल वाला बोइर। संगवारी हो, तो मैं ह बोइर खाए के बाद मैं लग गया अपन काम में, है ना। खाना बनाए के भी टाइम हो चुके हे, 7 बजत हे संगवारी हो, और मैं अभी कट करत हूँ सब्जी, प्याज व्याज मन ला। तो आज मैं आप मन से खाना बनाए के बाद ना फुर्सत से गोठ बात करहूँ, काबर कि आप मन के बहुत सारा सवाल है संगवारी हो, भर भर के पूरा कमेंट बॉक्स भरे पड़े हे। तो सब सवाल के जवाब मिलही आप मन ला। तो चलो मिलथों खाना बनाए के बाद। संगवारी हो, तो अभी मैं आ चुकी हूँ अपन रूम में, खाना पीना हो गए सबके। रात के अभी बजत हे 10 और कूलर ला बंद कर देता हूँ। बंद कर दो जी, कूलर ला बंद कर देना, लाइट ला नहीं, कूलर ला तो बंद कर दो, काबर की आवाज़ बहुत ज़्यादा, आवाज़ क्लियर नहीं आए, है ना। बात करत रहे त गर्मी भी एडजस्ट करे ल पड़थे। पंखा चलत लेकिन काट नहीं करे इतना गर्मी। और आप मन के बहुत सारा सवाल रथे संगवारी हो, कमेंट बॉक्स पूरा भर जाथे सवाल के। तो मैं सोचत हूँ कि आप मन के कुछ सवाल के जवाब देते तो बहुत सारा ऐसे बात करूँ तो मोर हाथ पिरा जाही, तो मैं ट्राइपॉड में लगा देता हूँ मोबाइल ला, ओकर बाद बात करथन, ठीक है। 1 मिनट, एकदम गर्मी से, ठीक है संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला पता है कि हमन ह अभी कुछ दिन पहले ही गे रहेन नयापारा अपन मायके। काबर गे रहेन? काबर गे रहेन? काबर कि शादी के नेवता रहिस संगवारी हो, तो ओकरे सेती हमन गे रहेन, लेकिन मैं शादी में नहीं जा पाए रहूँ कुछ कारण के वजह से, और सीधा मैं ह नयापारा चल देंव ओकर बाद दूसरा दिन। और वहीं मोर बहन मन भी आए रहिस हे, रेशमा आए रहिस हे, खुशबू दीदी आए रहिस हे, और वर्षा दीदी भी आए रहिस, मैं भी गे रहूँ, है ना। वंदना तो वहीं रथे, वहीं ओकर ससुराल है, वहीं ओकर मइके, लेकिन ओकर ससुराल में रथे। एला भी मैं पिछले ब्लॉग में आप मन ला क्लियर करे हूँ। कन्फ्यूजन होथे ना संगवारी मन, बहुत सारा संगवारी मन नया नया है, तो मन ला पता नहीं है बहुत कुछ बात है, त एकरे सेती तो मैं ह मेन टॉपिक ये रहिस संगवारी हो, आप मन बहुत ज्यादा कमेंट करत रहो जब हमन ह नयापारा में रहेन, अपन मायके में रहेन त, मोर ब्लॉग में भी, मोर बहन रेशमा में भी, मोर खुशबू दीदी में भी, मोर बहनी वैशाली में भी, सबके ब्लॉग में एक ही कमेंट बहुत सारा भर भर के आए रहिस हे कि दीदी तुमन हा अपन भैया भाभी कर काबर नहीं रुको, ओकर घर काबर नहीं रहो, ऐसे करके। तो ये बात आप मन बहुत कंफ्यूजन में हो संगवारी हो, तेला मैं जरूर से बताहूँ कि ऐसे काबर होथे, हमन काबर नहीं रुकन, काबर ये सब होथे तेला, ठीक है। सबसे पहली एक बात और बता देथों कि आप मन ऐसे भी सवाल बहुत ज़्यादा करथो कि तुमन हा साक्षी ल काबर कहूँचो नहीं लेगो, कहूँ भी जाथो तो तुमन साक्षी ल काबर नहीं लेगो, अउ अभी छट्ठी में साक्षी काबर नहीं आए रहिसे, या फिर तोर भाभी ल काबर लेके नहीं जाओ, या फिर तोर भाभी काबर नहीं आए, ऐसे भी बहुत सवाल रहिथे। जैसे कि हमन मूवी देखे ल गे रहेन, सब कोई गे रहे, लेकिन साक्षी अउ मोर भाभी नहीं गे रहिसे, और छट्ठी में सब कोई आए रहिस, लेकिन साक्षी अउ मोर भाभी नहीं आए रहिसे, है ना। तो ऐसे बहुत सारा जगह हो जाथे जहाँ साक्षी और मोर भाभी नहीं आ पाए। तो ऐसे नहीं है कि ओकर मन से हमर मन के कोई पर्सनल दुश्मनी या कोई लड़ाई झगड़ा है, ऐसे बिल्कुल भी नहीं है। ओमन अपन मर्जी से नहीं आए संगवारी हो, काबर नहीं आए ओकरो रीजन है, वहू ला मैं बता देथों, क्लियर कर देथों, ताकि आप मन अउ ज़्यादा कंफ्यूजन मत हो। जब हमन मूवी जाने वाला रहेन तो जीजू हा पहली से ही टिकट ला के रख ले रहिस, काबर कि बहुत ज़्यादा हाउसफुल चलत रहिस, तो टिकट नहीं मिली करके पहली से जा खरीद ले रहिस। तो हमन नौ झन रहेन जाने वाला, लेकिन जीजू हा 13 ठो टिकट खरीद के लाए, एक्स्ट्रा टिकट खरीद के लाए रहिस। और जाए से पहले सबको पूछिस कि कौन कौन जाने वाला हो करके, तो ओकर हिसाब से वो नौ झन बस हमन गिनती में रहेन, लेकिन फिर भी वो और एक्स्ट्रा टिकट लाए रहिस 13 ठो, ताकि कोई इमरजेंसी में काकरो मन बदल जाए, मूड हो जाए, पब्लिक ला देख के हाँ महू चलथों ऐसे करके, तो एक्स्ट्रा ला ले रहिसे। तो फिर भी से साक्षी ला हमन बहुत बार बोले हन चल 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 करके, लेकिन नहीं जाओं बोलिस वो भी। और सेम हमर भाभी ल भी बोले हन चले बर मूवी देखे बर, लेकिन वो भी नहीं जाहूँ बोलिसे, काबर कि वो दोनों कोई ह संगवारी हो पढ़ाई करत हे अभी, तो मन ह एकरे सेती अपन पढ़ाई ला ज़्यादा इम्पोर्टेंस देथे। मोर भाभी भी और साक्षी भी, ओमन एती ओती जाना ज़्यादा जरूरी नहीं समझे, अपन पढ़ाई में ज़्यादा फोकस करत हे, तेकरे सेती ओमन ज़्यादा जाए नहीं। और वो टाइम भी ना ओकर पेपर चलत रहिस, साक्षी के छट्ठी के टाइम, तनी ऐसो भाभी के भी सेम रहिसे, पेपर वेपर एग्जाम आने वाला रहिस, तेकरे सेती वहू नहीं आए रहिसे छट्ठी में। तो आप मन ला क्लियर हो गिस होही कि ओमन ह कुछ ना कुछ कारण के वजह से ओमन कार्यक्रम में शामिल नहीं हो पाए रहिसे और मिस हो गे रहिसे और मूवी भी नहीं जा पाइसे। ये बात तो आप मन ला समझ में आ गिस होही अब कि कोई ऐसे बात नहीं है कि ओमन ह काबर का बहुत बड़े कोई रीजन नहीं है कि नहीं जाना चाहे। ओकरो मन के मन होत होही, लेकिन फिर भी से अपन जो ज़्यादा जरूरी चीज़ है ओकर ऊपर फोकस करथे। अब संगवारी हम मेन टॉपिक में आथन। आप मन सबसे ज़्यादा सवाल जो करथो कि आप मन अपन भैया भाभी कर काबर नहीं रोको, काबर नहीं रोको, यही सवाल रथे ना। तो मैं बता देना चाहत हूँ, काबर कि संगवारी हो, हमन हा ऐसे कुछ भी बात नहीं कि अपन भैया भाभी कर नहीं रुकन। हमन हा अपन घर में रुकथन और सब हमर घर एक ही हरे संगवारी हो, सब पूरा घर मोर चाची चाचा सब एक ही है। भले से खाना सबके अलग अलग जगह बनथे, लेकिन घर अभी भी एक ही है, वैसने ही है। तो हमन ऐसे नहीं है कि हमन हा हमर चाची चाचा घर रुकेन या हमर भैया भाभी घर रुकेन, वैसे कोई गारंटी नहीं है, मतलब कोई एकदम जरूरी नहीं है हमन एक ठन घर में रुकेन। घर तो एक ठन है, बस खाना अलग जगह जगह बनथे। तो हमर मन के खाना एक ही जगह नहीं रहा है। और अभी रुके रहेन त हमर मन के खाना सब, एक दिन छोटे चाची यहाँ खाना रहिसे, एक दिन बड़े चाची यहाँ रहिसे, एक दिन हमर भैया भाभी यहाँ रहिसे, अब एक दिन वंदना यहाँ हमन खाना खान। तो ऐसे होथे संगवारी हो, वंदना के भी वहीं ससुराल है, तो वो भी खाना खाए बर हमन ला बुलाए रहिसे। तो ऐसे होइस हमर मन सन, सब दिन हमन अलग अलग जगह खाना खान, एक ही जगह खाना नहीं खान। तेकरे सेती आप मन बहुत कंफ्यूजन में हो जाथो कि तुमन तुँहर चाची चाचा घर रुकथो का, उँहचे बस खाना खाथो, यहाँ नहीं खाओ, ऐसे नहीं है संगवारी हो। जगह वाला सवाल ही नहीं, घर तो एक एक ठन ही हरे, बस खाना अलग अलग जगह बनथे। यही उहाँ हो जाथे तो आप मन ला ऐसे कंफ्यूजन हो जाथे कि ये मन इहाँ नहीं रहे का, उहाँ रथे का। हमन एक उँहचे च रथन, तीजा के टाइम एक ही जगह खाना बने, तो वैसे कोई कंफ्यूजन नहीं रहिस आप मन ला कि इहाँ काबर खाथो, उहाँ काबर खाथो। तीजा के टाइम एक ही जगह खाना बनत रहिस त, तो आप मन ला शायद सब बात ह समझ में आ गिस होही संगवारी हो कि ऐसे काबर होथे करके, मन के कंफ्यूजन दूर हो गिस होही। अउ कुछ कंफ्यूजन होही, अउ कुछ सवाल होही त कमेंट में जरूर से बताहू। और वंदना के भी बहुत पूछो आप मन कि वंदना उहें रथे, उहें रथे, तो वहू तो मैं बताए हूँ कि वहीं नहीं रहे, अपन ससुराल में रथे, अपन घर में रथे, है ना। तो ओकर ससुराल नयापारा हरे, तेकर सेती आप मन ला इसने लागथे, कभी कभी बीच बीच में वीडियो मन में दिख जाथे वो वैशाली के, मोर भाई के, तेकर सेती अपन कंफ्यूजन में हो जाथो। और एक झन बहिनी तो ऐसे भी कमेंट कर दिस कि तेहा दूसरा कपड़ा ल काबर पहिने हस, अपन कपड़ा ल काबर नहीं पहिने। तो संगवारी हो, मैं दूसरा कपड़ा नहीं पहिने रहूँ, मैं अपन खुद के बहिनी के ला पहिने रहूँ, ठीक है। और आप मन बहुत कंफ्यूजन में रथो ये भी मामला में। तो जब बहिनी बहिनी एक साइड एक जहुरिया के रबे ना, तो हर कोई बहिनी बहिनी में एक्सचेंज होथे और एक दूसरा कपड़ा ला बदल बदल के पहनथे। हमन तो ऐसे ही करथन भाई। आप मन अपन ला कमेंट में जरूर बताओ, शायद आप मन भी अपन बहिनी मन साथ शेयर करत होहू। और जे बहिनी ह शायद कमेंट कर रही, शायद ओ मन ऐसे नहीं करत होही, तभे मोला इसने कमेंट कर रही संगवारी हो। तो और मेन रीजन ये भी रहिस हे कि मैं अपन बैग ला, अपन सामान ला मतलब लेके नहीं जा पाए रहूँ। मोर सामान यहाँ से तो बैग पैक के करके गे रहूँ, लेकिन कुछ कारण की वजह से मोर बैग हा रायपुर में ही छूट गया और मैं हा बिना बैग के नयापारा तक पहुँचे हूँ। तेकरे सेती मैं कुछ भी सामान लेके नहीं गे रहूँ, सिर्फ मोबाइल चार्जर बस लेके गे रहूँ और बाकी से सब सामान हा मोर वहीं छूट गे रहिस हे। तो एकरे सेती भी मोला अपन बहिनी मन के कपड़ा ला पहिने ला पड़िस हे। और जब लेके भी जाए रहथन ना हमन सब सामान ला अपन, तब भी एक्सचेंज कर लेथन, ज्वेलरी, आर्टिफिशियल जो भी रथे, चोकर, इयररिंग, कोई भी चीज पहिने के जो मतलब इच्छा होथे ना, एक्सचेंज कर लेथन हमन। ऐसे नहीं है, शादी से पहले भी हमन रेशमा में सब एक्सचेंज कर करके ऐसे करन। तो आप मन ला सारा सवाल के जवाब हा मिल गिस होही। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में बताओ, और सवाल होही तो कमेंट कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।